आज के चलते हुए माहौल पर मेहरबानों, आज समाज में इज्जत घटती जा रही है। किस तरीका से हमारे बुजुर्ग आज बहुत परेशान हैं इस फैशनबाजी से। कपड़ा इतना ओछा लड़की पहनने लगी, किस तरीका से कवि ने उसके बारे में ख्याल बताया है और क्या सुनने की बात है। मेहरबानों, नंबर 2 में बताया है, घर से लड़की कहती है कि मैं कॉलेज जा रही हूँ, मैं स्कूल जा रही हूँ, लेकिन वहाँ क्या होता है, क्या लिखा कवि ने भला? कॉलेज का बहाना करके घूमे कहीं और पे, आपे में रहती कोन्या, धरे दोष छोरा पे। बेशरम। कॉलेज का बहाना करके घूमे कहीं और पे, आपे में रहती कोन्या, दोष धरे छोरा पे। मोबाइल झोला पे, मोबाइल झोला पे। फैशनबाजी में हद कर गई यार लुगाई, फैशनबाजी में हद कर गई यार लुगाई। हो बेटे। और नंबर 3 में कवि के ख्याल हमारी इस गाने की लाइन पे चले गए और किस तरीका से मेहरबानों बताते हैं, और हमने देखा भी है, पहले जब गाने होते थे तो औरत नहीं गाया करती थी, मंच पे नहीं गाती थी। आज मर्दों के गाने की कदर खत्म हो गई है। किस तरीका से भला? नंबर 4 में तो कवि ने बिल्कुल तोड़ कर दिया है। रोज अखबार के फ्रंट पेज पे पढ़ते हैं, भला क्या लिख दिया?